नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी गुरुवार के अमेठी पहुंचल रहली। एजा राहुल गांधी पर बड़ा हमला बोल देली। राहुल गांधी की यात्रा के लेके सवाल का जवाब देते हुए कहली कि जे लोग अन्याय खातिर जानल जाला सुनल जाल रहल बाटे कि आजकल उ लोग न्याय का ढोंग कर रहल बा। बिना नाम लेले ही केंद्रीय मंत्री द्वारा एक बार फिर राहुल गांधी पर निशाना साधल गई। अब एके लेके सियासत तेज होखे वाली बाटे। दरअसल अमेठी से वर्ष 2019 के चुनाव में राहुल गांधी के हरा के स्मृति ईरानी चुनाव जीतली। अब जब 2024 चुनाव के लेके तैयारी चल रहल बा, ऐसे में बयान का दौर शुरू हो गई बाटे। गौरीगंज के जवाहर नवोदय विद्यालय का मैदान बृहस्पतिवार का शाम के 5:30 बजे का उस समय रहे, जब दिव्यांग व्यक्ति के उपकरण वितरित करके लौटा समय केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी के सामने सागड़ के हरिशंकर शुक्ल हाथ में कागज लेके आ गई ना। आंख में आंसू लिए ही बोलना कि दीदी पत्नी के कैंसर बाटे, काफी परेशान बानी, कुछ मदद करा दी। केंद्रीय मंत्री उनके हाथ से पेपर लेके देखली, ओमे कुछ कालम पूरा ना रहे तो उनके द्वारा कहल गई कि भैया पेपर कंप्लीट कराव, दिल्ली एम्स में इलाज करावल जाई, परेशान ना होख। जरा आप सब भी सुनी कि केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी द्वारा का कुछ कहल गई बा। जो अन्याय के लिए जाने जाते हैं, सुना है आजकल वो न्याय का ढूंढ कर रहे हैं। अरे परसेंट से कम ये देख लीजिए हमारे दोनों कमर पे डॉक्टर ने किया। आप तो नंद बात उद्घाटन किया है ये कोई हमसे कोई डॉक्टर नहीं। आपको बता दिएगा सब मिले सीएमओ ने आपकी चेकिंग की ना। हाँ नहीं बनाए हम आज तो नहीं बनाए। डॉक्टर ने आपकी नहीं बनाई होती तो ये नहीं मिलता। तो आप सब सुननी की कोना तरीका से स्मृति ईरानी राहुल गांधी का बिना नाम लेले ही कह रहल बाड़ी कि जे लोग अन्याय खातिर जानल जाला उ अब न्याय का ढोंग कर रहल बा। खैर, आप सबका क्या राय बा? आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।